हेलो दोस्तों, स्वागत है फिर से एक नवा वीडियो में। तो आज है माघी पुन्नी। तो माघी पुन्नी में बहुत सी जगह मेला भराथे। तो आज हमर गांव से लगभग 1 से 1.5 किलोमीटर के दूर में हवय जोगीदीप, जहाँ अलग-अलग समाज के बहुत से मंदिर है। तो वहाँ हर एक साल माघी पुन्नी के मेला भराथे। तो आज भी वहाँ मेला भराए हुए है। तो आज हम जाथन मेला घूमे ला। हमर ये दादू हो गए तैयार, मतलब मेला घुमाए ला मैं ले जात हूँ। और जाके आप ला भी देखाथन का स्थिति मेला के, कतेक भीड़ है। तो सीधा आप मन ला हम लेके चलबो मेला के जगह में और घुमाथन मेला और कुछ कहीं भजिया वगैरह भी खाथन और आनंद लेथन मेला के। तो चलो सीधा आप ला लेके चलथन मेला। तो फाइनली मैं पहुंच गया हूँ जोगीडीप। आप देख सकते हो ये जोगीडीप के यहाँ गाड़ी पार्क करी है और यहाँ से मतलब आप लोग दिखत हो जी। तो यहाँ से हम चलथन अंदर और देखथन और यहाँ के भीड़ ला आप ला दिखाए के प्रयास करथन। तो ये है यहाँ के मुख्य मंदिर सिद्ध बाबा, जिन मुख्य रूप से ये है बहुत पुराना मंदिर है ये। अउ सिद्ध बाबा मंदिर के बगल डहार एती फोटो वगैरह खींचे बर फोटोग्राफर भी लगे। अउ ये सामने तरफ है नदी, यहाँ दो नदी के संगम है। अउ ये हरे सिद्ध बाबा, ये मुख्य मंदिर हरे। ये अभी अभी बनाए गे हे, अउ वैसे सिद्ध बाबा मंदिर ह अइसने नहीं बने रहिसे, जब पहली अलग टाइप के रहिसे। तो ये तरफ है अउ बहुत सारा मंदिर। तो चलो आप ला आगे के तरफ लेके चलथन अउ पूरा मेला घुमा के प्रयास करथन मैं आप ला। तो चलो घूमथन मेला। तो ये यहाँ जो दिखत है ये मंदिर राम सीता के मंदिर है। अउ आगे तरफ आप ला लेके चलथन, देख सकत हो काफ़ी ज़्यादा भीड़ है यहाँ। अउ एती बर बहुत प्रकार के लइका मन बर कूदे बर, ये देख सकत हो लइका मन भारी कूदत हवय, बड़ा जोरदार कूदे बर यहाँ लगे हुए है कूदे के। तो यहाँ काफ़ी ज़्यादा भीड़ है, आप देख पात हो। अउ जब हम लइका रहेन उस समय में अउ यहाँ काफ़ी ज़्यादा भीड़ लगे। अउ वो समय का है उतना ज़्यादा जगह जगह मेला नहीं भरात रहिसे, अब तो कई जगह जगह आज के दिन मेला भराथे, तो यहाँ रौनक पहले से कम है। तो फिर भी बहुत ही ज़्यादा आसपास के गांव के मन पूरा यहाँ मेला घुमाथे। अउ बहुत से ये सारा आप देख सकते हो लइका मन बर बहुत से गेम खेले वगैरह बर, खेले कूदे के बहुत से आए हुए हैं। आप लोग झूला तरफ भी लेके चलबो, ओती बर झूला भी आए हुए। तो अभी आप देखते हैं, यहीं से चलना बहुत ही मुश्किल होवत है, इतना ज़्यादा भीड़ है। तो यहाँ अउ बहुत से नया नया मंदिर बन चुके हैं, नया मंदिर मन के रंग रोगन भी बड़ा खूबसूरत तरीका से करे गए हैं। जैसे कि देख सकते हो सामने में कृष्ण के मंदिर है हमारे राउत समाज के, और इसमें अलग-अलग समाज के मंदिर यहाँ बने हुए हैं, जैसे पाल समाज के भी सामने में आप ला देखे ला मिलही, मैं आप ला दिखाए के प्रयास करूँ। बड़ा खूबसूरत मंदिर भी बने हे, अउ ओती बगल में हमार आदिवासी समाज के घलो मंदिर बनाए हवय, अउ सतनामी समाज के घलो ओती बर जैतखाम भी हवय। तो यहाँ हर एक समाज के, अलग-अलग समाज के बहुत से मंदिर यहाँ बने हुए हैं। और यहाँ के जो मुख्य मैं आप ला शुरुआत में दिखाया हूँ सिद्ध बाबा, तो सिद्ध बाबा यहाँ के मुख्यतः मेन मंदिर है, जेकरे नाम से यहाँ मेला भराए जाथे। तो चलो आप ला आगे के तरफ लेके चलथन। यहाँ काफ़ी ज़्यादा भीड़ है, आप देख पाते हो फुग्गा वगैरह वाले मन आए हैं, पूरा दुकान लगे हुए हैं। ये देखो, एक कन्नौजिया समाज के। तो मैं जैसे बताया कि यहाँ हर समाज, अलग-अलग समाज के यहाँ मंदिर बने हुए हैं और सब मेला के आनंद लेवत है। देख सकते हो बहुत काफ़ी ज़्यादा ही भीड़ है। और यहाँ हर एक साल सामूहिक विवाह भी होथे हमर गोंड़ समाज के द्वारा, तो मार्च में है, तो वो समय काफ़ी ज़्यादा भीड़ रहिथे और जो 25 से 30 जोड़ा यहाँ शादी होथे। तो पहली आप लोग मैं देखा जिन में खड़े रहे वही खेत में बनाए जाथे शादी के पंडाल। यहाँ शिवरात्रि मेला भी भराही, लेकिन शिवरात्रि ह ये मेला से कम रहिथे। तो शिवरात्रि के दिन घलो भराही मेला। तो जैसे देखत हव सामने में ये मंदिर पहली अलग रिहिस हे, अभी एकर रूपरेखा अलग हो गए हे, एला अभी बनाए गए हे। मतलब एकर जेन डिजाइन अलग करे गए हे, पहली यह सिंपल तरीका से रिहिस हे, अब यहाँ जेन बहुत से कलाकारी करे गए हे, तो काफी ज्यादा यहाँ के व्यू से जबरदस्त लगने वाला है। आप लोग सामने जाके मैं दिखा रहा हूँ, व्यू जबरदस्त है यहाँ के। देख सकते हो सामने में एक गौ माता की भी मूर्ति यहाँ बनाए गए है। चलो सामने में आप ले चल के देख सकते हो, ये जो सामने दिखत हे घेरा है जालीदार, ये हरे। तो मैं पूरा भीड़ ला आप लोग दिखाए के प्रयास करत हूँ। तो देख सकते हो सब सेल्फी वगैरह लेते हैं। तो यही बने हैं गौ माता के, देख सकते हो बड़ा सुंदर बनाए गए, कलाकारी जबरदस्त है। और ये जो सामने दिखत हे ये हरे, ये देख सकते हो बड़ा जोरदार कलाकारी यहाँ ये मंदिर में करे गए। पहली ये नहीं रिहिस हे, अभी अभी बनाए गए, लगभग यही साल बने हे। और हमन एक बार आ रहे हैं तो यहाँ काम चलत रहिस हे, तो ये लगभग पूरा हो चुके और काफ़ी ज़्यादा यहाँ भीड़ है, आप देख पात हो। यह हर एक साल माघी पुन्नी के दिन यहाँ भराथे, ये जेन मेला हे तेन ह। और ये जोगी दीप जेन हे, हमर गांव से खैरी और गुर्रा और एती बर हेवय मिर्गी, खम्हरिया, ये सब के बीच में हेवय। और यहाँ हर एक साल भराथे मेला। जोगी दीप एकर सेती कहिथे, काबर कि ये तीन चार गांव के बीच में द्वीप टाइप के बसे हुए हे, और जेकर अगल बगल से नदी के प्रवाह होथे, ओकर नाम से एला जोगी दीप कहे जाथे। और यहाँ होए के बाद में वो चिन्हे, नहीं चिन्हे? अग्रवाल के हर साल जेन हे गुर्रा में कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम भी करे जाथे, तो रात में भी शायद कार्यक्रम हे, ओकर बारे में मोला पता नहीं है। तो अब आप ला आगे तरफ लेके चलथन, आप ला ढेरवा तरफ मैं लेके चलहूँ। यहाँ से आप लोग घुमाते हुए देख सकते हो, हर कोती बाजार लगे हुए, अनेक प्रकार के खई खजाना, फुग्गा, खिलौना वगैरह के पूरा दुकान यहाँ लगे हुए हैं। आप लोग आगे तरफ लेके चलबो, जेती बर ढेरवा वगैरह है। तो ये देख सकते हो, पता नहीं सामने में आप लोग देख सकते हो जैतखाम, यहाँ जैतखाम है। और यहाँ फुग्गा वगैरह सब लेवत हे, देख सकते हो। ये देखो, ये है ढेरवा, ये तरफ हम आप लोग जाके दिखाबो। ये चले में थोड़ा सा मुश्किल होथे, काफ़ी ज़्यादा भीड़ है ओकर वजह से। चलो धीरे धीरे करके आप ला ढेरवा तरफ मैं ले जाके प्रयास करहूँ, ओती जाके आप ला दिखाथन। ये ढेरवा के व्यूज, यहाँ पूरा मेला के व्यूज मैं आप ला दिखाए के प्रयास करत हूँ। तो यहाँ से चलथन हम जेती बर ढेलवा झूलत हे सब तेती बर। मैं तो वैसे ढेलवा झूलाव नहीं, काबर मोला बहुत ही ज़्यादा डर लगथे ढेलवा से, मैं कभी झूले नहीं हूँ। एक बार यहीं एक झन दोस्त के चक्कर में चघ गे रहेंव, तो एक दो राउंड घूमा, ओकर बाद ऊपर में जब रुकिस तो ऊपर से ही मैं कूद गे रहेंव, काबर मोला बहुत ही ज़्यादा डर लगथे ढेलवा झूले में। तो ये तरफ हम चलथन, जेती ढेलवा चलत हे ओती बर। ये तरफ ये देख सकत हो खजाना, ये तरफ ज़्यादातर गुपचुप वगैरह के स्टॉल लगे हुए हे। ये तरफ लइका मन के जेन अनेक खिलौना खेले के, ये हरे ढेलवा आप देख सकत हो, सब झूलत हवे। और ये राउंड ढेलवा है। मोला तो सब चीज़ से डर लगथे, मैं कभी झूलाव नहीं। देख सकत हो सब आनंद लेवत हे ढेलवा के, सब झूलत हवे। मैं बताऊँ कि ये तरफ ज़्यादातर गुपचुप वगैरह के दुकान लगे हुए हैं। तो ये देख सकत हो काफ़ी ज़्यादा भीड़ है हर कोती। ये नदी के ओ पार खम्हरिया कोती के नज़ारा है। ये तरफ सब ये है, ये भी दुकान लगे हुए, ये हमारे गांव के दुकान वाला है। देख सकत हो हमारे बाबा भाई अंडा वगैरह के दुकान लगा है। तो मैं फाइनली आ गया हूँ मोर गाड़ी के तीर में। और ये तरफ शायद कुछ प्रॉब्लम हो गई से लड़ाई झगड़ा, तो वही में के कुछ बंदा मन तीर होवत हे। तो देखो तो काफ़ी ज़्यादा भीड़ है। झगड़ा होवत हे। ऐसे हर साल यहाँ झगड़ा वगैरह होवत रहिथे यार, झगड़ा नहीं होना चाहिए।